हेलो गाइस, जय जोहार मोर आदिवासी दोस्त लोग। आज मैं मीशो से माइक्रोमैक्स और ऑर्डर कर रही तो आज मैं आज अनपैकिंग करब तो तोदेरके आज देखाबो मैं किरकम ऑर्डर करेছি আর কিরকম আহেছে আর ভালো আহেছে না বেয়া আহেছে এটা भी तोदेरके দেখাবো আর মানে আর কোয়ালিটিটা কিরকম আহে এটাও দেখাবো। माने मुई तो अनबॉक्सिंग माने मुई करे रही हले भी माने किरकम आहिছে जब मैंने रखते नहीं पाली तो मनटा माने देखते मन जाते रहे तो मैं खुले के देखेছি हले भी माने मैं हले तो देखे एक बार देखाते ले मन जाছে। उल्टा धरे रही এই যে साइड ना भल के নাই দেখাছে। मैं यार स्टिकर गिला रहे स्टिकर गिला गुचाई दे छे एटा लागे माने एटा से हमरा बात करले माने सुनी पाबे एटा वॉइसटा मतलब एटा हिया लगाए खूब सुंदर। मैं एक बार माने चेक करे देखबो और मैं इटाके माने खुली के एक बार चार्ज लगाई दे रही बैटरी माने चार्ज ना रहे तो मैं एक चार्ज लगाई दे रही और एखन मतलब चलছে এই যে এই একটা বাটাম আছে এই বাটামটাকে অলপ দেরি টিপে রাখতে লাগে তো হিয়া মানে রেড গ্রিন এরকম জ্বলবে আর এটা লাগে ফোন के মানে ফোন में এটা কানেক্ট মানে এটা লাগাতে লাগে আর যেরকম যে ओटीजी सेटिंग में जाई किने ओटीजी মানে সার্চ করতে লাগে আর ওটা में যাবি আর হুয়া একটা থাকে কিবা ওটা में গেলে মানে ওটাকে টাইপ করে দিলে মানে তো এটা কানেক্ট হয়ে যাবে। এটা কানেক্ট হয়ে গেলে মানে পিছে আর এটা यस এই ছোট বাটনটা সে মানে লবদরি দাবায় রাখলে মানে তো এটা কানেক্ট হয়ে যাবে। কানেক্ট হয়ে গেলে তুই কথা মানে জিবি বলবি মানে রেকর্ড করতে পারবি আর এরকম। मुझे तो खूब भल लगलो तोदेरके किरकम लगलो तोरा प्लीज कमेंट करबी और तोदेरके भी ऑर्डर करते मन है तो यार प्राइस लगे 360 तो 360 टाका लीचे तोरा এটা আমি ফটককে নয়া से दे मीशो से भी तोरा लेते पारी। मुझे तो खूब सुंदर लगছে यार এটা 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 না खूब ভাল লাগছে मुझे এটা এরকম করে কি নয়া লাগাই দিয়ে যে মই पर लगाई देखिए এরকম লাগাই কিনে তোরা जहाँ भी जाते पारी माने তোরা চলি কিনে भी बात करते पारबी এরকম বসে কিনে भी करते पारबी নহলে তোরা এরকম ধরে কিনে भी এরকম ধরে কিনে भी बात करते पारबी মানে যে কোনো বলবি তোরা মানে রেকর্ড হবে আর মানে রেকর্ড भी करते पारबी আর কথা भी करते पारबी মানে খুব সুন্দর এটা মানে বহুত ভাল। মুকে তো বহুত ভাল লাগছে তোদেরকে জানো কিরকম লাগছে এটা তোরা কমেন্ট করবি। আর আমার চুলটা মই চুল কাটিছি কিরকম লাগছে আর এটা मैं बेलेक्स वाले गिला के देखी एरकम काटे इतना भल दिखाई लेकिन मुई तो काटे लीली उधर के देखी कि इतना सुंदर से लेकिन मोर चूल्हा तो केरलो एकदम केरली एकदम टेढ़ा बेका मोर चूल्हा तो भालो नहीं लगছে मोर फेस में तो।